एक से बढ़ एक के ना कठपुतली शो दिखाया जाथे संगवारी। अच्छा, आदर्श सोलर ग्राम, मतलब पे अगर आप मन आत हो ना, तो यहाँ पे आप मन ला देखे ल मिलही छत्तीसगढ़ के जितना भी वाद्य यंत्र हे, ओकर मन के पूरा आप मन ला पहचान होही, जानकारी होही। देखो, जेला आप मन नहीं देखे हो, ओला भी देखे ल मिल जाही। कुछ कुछ सामान तो गाँव तरफ देखे ल मिल जाथे, लेकिन कोई कोई बाजा मन ला देखे नहीं मिले। यहाँ पर भी अगर आप मन नहीं जानत हो, वीडियो के माध्यम से हमन देख सकते हो कौन कौन से वाद्य यंत्र हे, अपन छत्तीसगढ़ के पहचान हे, छत्तीसगढ़ के कला हे, छत्तीसगढ़ के संस्कृति हे। ये सब चीज़ ला देखना जरूरी हे संगवारी हो। बाकी चीज़ ला नहीं देखो चल जाही, लेकिन ये चीज़ ला देखो ना बहुत जरूरी हे। संगवारी हो, अभी हमन जाने वाला हन ऊर्जा विभाग। ऊर्जा विभाग में अभी का का होने वाला है या का का हमला देखे ल मिलही, तो अभी चलते हैं संगवारी हो और आप मन ला दिखाथन। यहाँ पे पंप स्टोरेज प्लांट के मॉडल दर्शाए गए और एक डिजिटल स्क्रीन है। डिजिटल स्क्रीन के माध्यम से आप मन देख सकते हो। और ये एक मॉडल हरे संगवारी हो। मॉडल के वैसे नाम नहीं लिखे यार। अच्छा, आदर्श सोलर ग्राम, मतलब अभी प्रधानमंत्री के योजना चलत हे सोलर, तो सोलर के अंतर्गत घर मन में जो सोलर पैनल लगाना है, तो ओकर एक मॉडल दर्शाए गए कि गांव में व्यू और नज़ारा कैसे रही, ओला एक दर्शाए गए। सोलर माध्यम से वहाँ पे देखो खेती किसानी होथे, सिंचाई होथे और सोलर पैनल घर में लगे हे और घर में लगे वहाँ से बिजली के व्यवस्था होथे। ये सीबीजी प्लांट के व्यू हरे, सीबीजी प्लांट के व्यू ला यहाँ दर्शाए गए हे। ये आदर्श सोलर शहर, ये शहर में सोलर सिस्टम कैसे चलही, ओकर एक मॉडल दर्शाए गए संगवारी हो। बहुत ही अच्छा सुंदर है। ये थोड़ा कला वाला जान दो, कठपुतली वाला शो, जेमे आप मन ला नाम में दिखत होही, कठपुतली वाला शो है संगवारी हो, जबरदस्त मजेदार सीन है संगवारी हो, कतई जा रहे। चलो तो संगवारी हो, हमन यहाँ से हमन चलथन।